चेयर लेकर के जो गाड़ी आ रही है, उसको आने दिया जाए।